जोहार, नमस्कार। आज मुजने चा बगान कर लगिन खुशी कर माहौल है। आज मुजने चा बगान कर स्टूडेंट मन कर लगिन, छात्र मन कर लगिन जे खुशी कर माहौल है, आज हमरे देखे के लिए मिलत है यहाँ जे आज मुजने चा बगान कर छात्र मन कर लगिन आज यहाँ बस प्रोवाइड करल गेलक। इतना दिन कर जो संघर्ष रहे, इतना दिन कर जे आंदोलन रहे, एकर बाद ही आज यहाँ हमरे देख सकत ही एगो स्कूल बस यहाँ मुजने चा बगान कर छात्र मन कर लेकिन यहाँ देवल जा है और ये छात्र मन आज यहाँ उपस्थित हैं और अपन खुशी के भी मने यहाँ जाहिर करत हैं। बहुत ही खुशी के साथ में ये बस कर यहाँ स्वागत भी करल गेला, काले कि मुजने चा बगान में काफ़ी दिनों से, काफ़ी सालों से यहाँ बस ही नहीं रहे और छात्र मन का डिमांड रहे कि उमन के बस देवल जाओ ताकि उमन के पढ़े के लेकिन सुविधा हो। क्योंकि हम लोग 8 महीने से पूरा मेहनत कर रहे हैं, ये मेहनत कहाँ जाएगा? और मैं ये भी कहे चाहूँ कि जब जॉइंट बीडीओ हमके कह रहे कि इतना फंड नहीं आवेला बीडीओ ऑफिस में, तो क्लब में इतना फंड कहाँ से आवी? मैं क्वेश्चन करे चाहूँ ना कल कि हम 8 महीने से पूरा प्रयास कर रहे हैं और एक क्लब कर में नाम चल जाए तो बहुत रेयर इकोनॉमी हुई ने। और आज मुझने चा बगान कर छात्र मन कर लेकिन जो पढ़ाई कर जो रुकावट आवत रहे उमन के पढ़े के लिए या उमन कर भविष्य के उज्जवल करे के लेकिन जो रुकावट आवत रहे, आज जो रुकावट के तोड़ल गेला। आज ये बगान में आज ये छात्र मन कर लेकिन एगो स्कूल बस मिले तो हमरे कर बीच में युवा मन है, यहाँ छात्र मन है, उ मन से भी हमरे मने बात करब जे किस प्रकार से मने जे संघर्ष कर तो हमरे मन देख ली, लेकिन आज आज जे ई बस के मिले कर बाद में उमन कर यहाँ का खुशी है, कितना खुशी है है, तो मैं हमरे जाने के चाहे जे आज बस मिला तो मन कितना खुश है। सबके के जोहार। मैं रेशमी मिंज। बहुत ही खुशी लागत है कि हमार बस में हमार मुजने चाय बगान में आज हमारे सामने बस उपस्थित है और मैं तहे दिल से धन्यवाद जाने के चाहूँ जितना भी हमार हम इनके जितना भी बैकअप में रहान, हमार सोशल मीडिया का जितना भी रहान और हमार बगान का जितना भी रहान, मैं इसे मन के तहे दिल से धन्यवाद करे चाहूँ कि हमार के हम इनके सपोर्ट कर लाइन और हमारे हम इन स्टूडेंट और स्टूडेंट का वजह से ही आज हमार मुजने चाय बगान में बस उपस्थित है और बहुत ही खुशी लागत है कि हमार 9 महीना, 9 महीना संघर्ष करे के बाद में हमार बगान में आज स्कूल बस उपस्थित है। हमरे बताए दो चाहिला जे ई उ बगान हके उ यहाँ कर ई छात्र मन हकाए जहाँ कर छात्र मन संघर्ष करते करते यहाँ कहीं कोई आंसू भी बहे लाग जा रहा हमरे मन देख रहे, लेकिन आज खुशी देखे के मिलत है यहाँ कर छात्र मन में। आज वो खुशी आज हमरे इनका चेहरा में देखे के मिलत है, काले कि काफ़ी दिनों से संघर्ष कर रहे, काफ़ी महीनों से, काफ़ी सालों से इनका संघर्ष रहे, मांग रहे, डिमांड रहे, उके लेके पैदल यात्रा भी शुरू कर रहे हैं। हमरे के बीच में एक और मैया है, तो हमरे जाने के चाहिला आज ई बस के पाई के तोरे मन कर बगान में कितना खुशी है और छवा मन में, स्टूडेंट मन में कितना खुशी है। सबसे पहले सबके के जोहार, जय आदिवासी। मैं तहसील अमीन। सबसे पहले तो मैं सरकार और मैनेजमेंट के thank you कहे होना काले की दिलाइन और मुझे बहुत गर्व हो लग जाए हमें छुआ छुआ मिल के खुद कर आंदोलन के खुद ही कर ली और एक से हमें बहुत बहुत, मैं बहुत प्राइडफुल महसूस करूँ, काले की हमार में भी हुआ है जो हुनर हमें कर के भी देखा ली। बहुत के भी कहलन नहीं नहीं सकबै, लेकिन मुझे बहुत गर्व है जे हमें नहीं हमारे बगान में बांस मिल गया। तो और जितना भी हमारे पीछे दादा, मतलब पीछे रहे दादा दीदी मन, उके उमन के तो और thank you और बहुत ज़्यादा खुशी लागत है कि बताई के नहीं सकबो, इतना खुशी कि बहुत ज़्यादा खुशी। तो और कुछ कहे के चाहेला जे जनता मन के भी, काले के जनता मन कर बटले भी बहुत ज़्यादा सपोर्ट आए रहलक और उ सपोर्ट मिले कर वजह से आज तोरे मन कर जे आंदोलन रहे वो काफ़ी ज़्यादा प्रभावशाली रहे, उ मन के का कहे के चाहिए? हाँ, मैं सबसे पहले तो सोशल मीडिया जे कि हमके बहुत हेल्प कर 12 सितंबर से ही शुरू से, मतलब बहुत हेल्प कर। अगर उमन नहीं रहतन हल भी नहीं होता नहीं। तो सोशल मीडिया वाला मन का जितना भी रहन, उमन के बहुत बहुत thank you जे कि हमके हेल्प भी कर लाइन और बहुत जगह कर रहे जे हमके हेल्प कर लाइन, पानी मन दिलाइन, टिफिन ये सब करे के लगिन भी thank you, काले कि अगर उमन आगे हम इनके साथ नहीं देता तो हम नहीं सकती और हमें छुआ छुआ नहीं रहती होल भी नहीं होता। तो हम इन जितना कोई भी हम इनके साथ दिलन उनका लगन बहुत thank you, जे कि कितना thank you कहबो उतना कमती। एक साथ हम खुशी आई, साथ ही साथ हमारे पेरेंट्स भी खुशी आए। अच्छा, ये बस कर कैपेसिटी कितना है कि बस जो मिलेगी, कैपेसिटी कितना है, पता है कोनो? कितना जन ये बस में बैठ के जाए सब स्कूल? 42 आहे सीट, तो अगर कोई बात नहीं, हम इन 42 है, नहीं हुई होले खड़ा के भी जा सकब, लेकिन हमके मिले उतनी लेकिन तो हम बहुत खुशी बहुत है। खुशी है। सबके खुशी है। तो हमरे देख सकत ही आज यहाँ कर युवा मने, यहाँ कर छात्र मने जिस प्रकार से यहाँ खुशी होई के आज ये बस कर स्वागत कर लाई और ये बस आज मुजने बगान कर फैक्ट्री के सामने ये बस तो खड़ा है। मुजनाई चाय बागान के मैनेजर के होने के नाते बगान बच्चों को लिए एक स्कूल बस मिला है, बड़ी खुशी का बात है। मैं भी उस खुशी में सहमत हूँ और ये बस सिर्फ स्कूल बच्चों को आने जाने के लिए सुचारू ढंग से परिचालना हो, यही उम्मीद रखता हूँ। मैं अनिंदो बागची, मुजनाई टी एस्टेट का मैनेजर।